के कर रही है? बाट देखूं, कोई चाह का प्योड़ा प्या दे तो। और बुला ले ना उन्हें, तेरी बोड़िया ने, हैं? माँ, इतनी कामल बहू है। हाँ। मैं मन में नू सोचूं थी, हाँ, हाँ। अर पट दे चाह बना ली। बेटी, सब दिन लागी रहे, कोई बार तू आराम भी कर लिया कर। आराम कर लिया कर। और वा कित जा रही है? काम तो टाल के लिकड़ रही होगी वा किते। या आएगी। ओ! हाँ बाबू, के कहो? शर्म आवे तने? के हो गया बाबू? सब दिन हांडे जा, कित गई थी? बाबू, खेत भी तो संभालने जरूरी थे। इस पर निगाह रखा कर। या है खेत संभाल रही है। हाँ, बोल। माँ, खेत संभालण ना गई, न्यू सोची बाहर लिकड़ूंगी, पड़ोसी देखेंगे, अक या एक मेरी बहू सै, घर के काम तो या करे कोनी। हाँ। क्यों, आड़े कोई देखे तो है नी। बेबे, तू एक काम करया कर, तू कर लिया कर, मैं टाल कर दूंगी। हाँ, इब याणी शाणी देख ले। इसने। इब याणी शाणी बहू खेत में जागी, पाणी लेण जागी, बता, तेरा के करांगे फिर हम? माँ, दोनों ओर की बात करो हो, करूँ तो करूँ के मैं, खेत का काम भी ना करूँ के? अर तन्ने नू कही थी, मेरी कड़ दुखे है। अरे तू जाणे है कि मैं दाब दे ने, कड़ ने बता के हो जाएगा? बालक तो है, हैं? काम की मत कहो इसने। हाँ। बिठा के खवाए जाओ, हाँ। जब तो सै राजी। हाँ। और काम की कहते तो इसी हो जा, जणू आंख्यां मिर्च गेर दी। माँ, मैं बाबू की कड़ दाबती सुथरी लागूंगी के? ले देख ले, तेरा बाबू बीमार होया। हाँ। मेरी सासू ससुरा ने मैं नवाया भी करती, सारा किमे करया करती। नू कह दे ने जोर पड़े है। माँ, वा सासू थी। अर या सासू कोन्या के, या माँ ना लाग? हे जीजी, वा सासू थी, मैं कद नाटी माँ के काम ने। पर बाबू, तू ए बता, तू कर देगी? ए, मैं तो करूँ ही सूं सेवा, पर तू तो बहाने टोही जा, कदे बाहर लिकड़ जाएगी, कदे छात पे फोन लेके न चढ़ जाएगी, और किमे काम ए कोन्या तने। तने बूझी है, कित फोन करे है या, हैं? मेरे पर ना माथा मारे जा सब दिन, ठीक सै? जा बेटी, तू माड़ी हाण आराम कर ले। हाँ। इन लत्तां ने बदल ले, बेसुरी, कोई देखेगा तो के कहेगा, अक नहाण खाण नै कोनी इनके। हाँ। झंडे कढ़वा रखे थे ना। माँ, कितना झंडे कढ़वा रखे, बेरा नी किसकी गवाही में चाले जाओ हो। देख ले कितनी तर तर बोले है। मैं नू कहूँ इसका चाल चलन ठीक कोन्या। तू न्यू कर, तू मंदिर में हो आ और मैं करूँ बात इसने, क्योंकि बात बनेगी। मैं जाऊँ। एक बात सै, छोरा जा रहा बाहर, अर या रह सै एकली। एक तो सारा दिन काम करके आओ, हारे थके, इनके ताने सुनो, इनकी बात सुनो, ऊपर तो ढंग की ना साग ना सब्जी, ये सूखे टिकड़े क्यूकर खाऊं मैं? कही थी मन्ने भी अपने गेली ले चाल, पर ना, बिना मर्द के भी कोई इज्जत नहीं लुगाई की। भाभी, के करे है? दो रोटी खाऊंगी। तू तो अपना भर ले सै खा के, मन्ने ड्यूटी पर लेट होण लाग रहा, मैं टिफिन कर दिया पैक। देवर, ये दो रोटी रह रही है, डिम्पल ने कह दो बना देगी। तेरे दिमाग में खराबी है। वा 12-1 बजे तो सोवे सै, इब वा शायद घड़ी सोवे कि नहीं, अक सवेरे उठ के लाग जा धंधा पिटण है। और तेरा क्यों हो रहा भाभी, तू बना के दे दे तो। मैं तो सारा ही काम करूँ और 12 बजे तक वा क्यों जागे थी, टाइम तै क्यों ना सोवे, बता। हजार काम हो सै, किते लैपटॉप में उसने आपकी पढ़ाई करनी, किते मेरा कंपनी का काम करी जा बेचारी बैठ के, वा तो सहारा ला रही मेरा। तो देवर, मन्ने कद कही है, वा सहारा ना लाती। तो घणी वो तो करे ना, मैं पहले लेट हो रहा हूँ, तन्ने तो यो भर लिया, आपके बना ली, मेरे नहीं बना सकती दो रोटी? ठीक सै, बनाऊं हूँ, पर दो काम उसते भी कह दिया कर। के हो गया? हो गया के, और सबेरे रोज का कलेश। ई मैं ड्यूटी पर जाके इसका यो एक तो मनहूस चेहरा सबेरे सबेरे मन्ने देखना पड़े सै। तेरे ते हजार बार कह राखी, मेरा टिफिन पैक कर दिया करे। तो आज तो इसने बनानी थी रोटी सब्जी, बनाई कोनी इसने? या तो इस घर की दादी होगी, म्हारी पड़दादी होगी, या कोनी हाथ लावै के है? आए जीजी, घर का भी करूं, हैं, रोटी टुक्का का भी मैं करण लागी, डांगरां का भी मैं करण लागी, फिर तू के करेगी? बराबर का हक हो सै देवराणी जिठाणी का। हाँ, हो सै बराबर का हक, पर तेरा कोन्या। क्यों, तेरा खसम तो सै कोन्या उरे, वो तो लिकड़ गया घर ते बाहर, तेरा खर्चा हम ठावां, वो कदे सूद बूद ले है तेरी, हैं? हाँ, बस खाण ने चाहिए, और फिर उलाहने और सुनो इसके। वो के करण जा रहा है, कमाने जा रहा होगा। दे लियो उसने नोली, कदे देवे सै घर ने दो अन्नी चवन्नी। ठीक सै तो मेरी नौकरी का जुगाड़ बन गया, ना तो भूखे मरण का राह हो गया था। अरे तनखा के आधे रुपये तो ये तेरे लाली पाउडर हम चले जा सै, शरमा ले किमे भाभी। और ले जदे कह देगी, "माँ, इस खातर या चीज ल्याई है तो मन्ने भी चाहिए।" ए माँ! फिर तो लूंगी मैं। माँ कड़े गई वा? उरे होगी माँ। बेटा कोनी वो इस घर का? ए फिर बेटा के, बहू के फर्ज भी हो है, वे तो सारे काम करां हम, और तू दादी बन के बैठ गई। क्यों? रोटी तक तो तेरे पे बनती ना, और काम करूँ। ना पुआ, मेरे तो तेरे पलो थने, और घर में रहेगी ना तो काम तो करना पड़ेगा, म्हारा भी करना पड़ेगा और खुद का भी। मैं थारी ये दोगली बात सुन सुन के कदे पागल ना हो जाऊं। माँ ए, ए माँ, रुक जा, इब्बे माँ ने बताऊंगी, घणी जबान चाले तेरी तो कैंची की जूं। माँ के करेगी? माँ भी दो बात सुना के रह लेगी, मेरे तो सुनन की आदत हो रही है। बेशरम सै ना। ओहो। हे राम, चौक ते ही रुक के सुने है, के पा गया, के खू गया थारा? के खू गया माँ, रोज का सवेरे यो कलेश हो रहा, मन्ने ड्यूटी पर जाना, आपकी खाना लाग रही, मेरा टिफिन पैक कोनी थी। माँ तन्ने बेरा ना, मैं खेत तै आई हूँ, मन्ने भी भूख लाग रही है। आके ना साग ना सब्जी, दो रोटी हलक तै भी ना उतरन दी है, और इतनी बात सुना दी मेरे ते। देख ले माँ, या लुगाई की जात सै, मर्द माणस ने पहले रोटी दिया करे, खुद ठोकेगी। वो काम तेरा सै, तेरा मर्द सै यो, मेरा नहीं। ओहो, फिर तो तू सबका पल्ला ओढ़ेगी जब तू काम करेगी घर का। मन्ने कद कही? घर में जितने आदमी सै ने, सब ते रोटी देने का फर्ज हो लुगाई जात का। और माँ, वो भी बड्डी सै, इसने बेरा कोन्या। मैं घर ने नहीं हूँ, तन्ने तेरे बालकां बराबर ना लागते ये, तन्ने नू नहीं लगता? और इनकी रोटी पानी का ध्यान रखना तेरा फर्ज सै। हाँ, मन्ने तो बड़ी है तू। नोच के खा जा माया, इस घड़ी की इस घर में बड़ी थी, बारह बाट कर दिए, कमा जीना हराम कर दिया हमारा तो। माँ, बात छोरा गया ना भूखा। खान की कोन्या, ना कमान की, बात सै बोल की। इनके बोल ना तीर की तरिया लागे मेरे। क्यूकर बना दूं इन खातर? और सारा ही करूं मैं तो, या तो कुछ भी ना करती। तने बराबर की नहीं समझ रखी क्या मैं? देख ले माँ। उतना ही काम इसने बताया कर। के ना करती माँ, सवेरे चा मैं बना के दूं थमने, हैं? और उठ के ने बिस्तर समेटूं, मेरा कमरे की सफाई करूं, और के करूं? इसके पां दाबण लाग जाऊं मैं इबे। ए जीजी, यो कष्ट काम सीखते टाइम लागे, तू आंदे लागी सारा किमे करण। जीजी, यो कष्ट तो करना रहण दे, मैं ही बना लूंगी, तू रोण की टाल कर दे, फालतू में लड़ाई मत कर। जीजी, दोनों आगे हाथ जोड़ूं, मेरा तो एक छोरा घर में रह रहा है, दूसरा जा रहा है बाहर ने, मेरे बूढ़े की छोरे की तो मैं आप खो लूंगी। मेरे बालकां का धंधा मत बजाया करो। ए माँ। मेरे समझ तै बाहर सै सौदा यो। काम की बात कोन्या, पर फिर काम बांट रख्या अपना हिस्सा का, करती क्यों ना या? माँ, सीधी सीधी बात या है, तू लेवे इसकी मेर, मेरी नहीं लेती। सहज बोल लो, तेरा बाबू सुनने लग रहा है बैठक में, बाहर तै आवाज जा है, आके धमकाओगा ने, मन्ने मत कहियो, फिर अपने घर ने फोन करती हांडूंगी। ठीक सै माँ, तू भी मन्ने कह दे, है, इब तन्ने इसमें खोट ना दिखता, इसकी कितनी जबान चालण लाग रही। अरे बीबी, मन्ने न्यू कह है, तन्ने सब्जी क्यों ना फूकी बनाई, मैं रोटी क्यूकर खाऊं? हमने खा ली के, इसने क्यूकर बना के दे दूं पहले? कोई ना, मैं बना दूंगी, तू चुप हो जा, रो मत ना। बनानी होती तो बना ए लेती, और जी में कोन्या ना काम करने की, नीत कोन्या। नीत ना होती ना तो इस घर में ना रहूं और गेली जाऊं और मैं भी। फेर तू के चाहवे है माँ, तेरे पां दाबां, आगे आगे हांडे तेरे? मन्ने तो कही है कोन्या, तू तो खामखाई बात ने खींचने लाग रही है। कहूं थी ने। के हो गया? बाबू, सारा काम का रोला सै। मैं नू कहूं बराबर का हक हो सै, जितना मैं करूं उतना तू भी करया कर। उरा ने आइए, एक बार मन्ने बात करनी है। तेरे तै कही थी, मालिश करी थी ना? हैं? शर्म आवा थोड़ी बहुत? आएगी चै, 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 पैर। बाबू, इसने सेवा करण का ना बेरा, या तो घेटी में गूठा देवेगी, जब कालजा शांत होवेगा इसका। मर्द माणस की सेवा या होया करे, रोटी टुक्का कर दे, चा पानी दे दे, के कड़ दाबो उसकी? ए फिर करी क्यों ना, तेरा देवर भूखा चला गया, बोले। किमे तू भी कर लिया कर, हाथ थोड़ी कटे हैं। हाँ, करना ही रिया, और क्यूकर करया करे? बाबू, मन्ने नू बता दो, करे के? तू नू कर, भागवान, या नू ना माने, लठ कित सै, लठ ल्या। बस बाबू, तेरा तो इन पे जोर चाले है, ठीक है? और किस पे जोर चाल रहा है तेरा? कि माता घर का के करा? ये इज्जत का नाश कर रखा है पूरी गाल में, गांव में। बता, शर्म आती नहीं? भाई से कट्ठी नहीं रह सकती। हाँ। हम छह दरानी जिठानी थी। बोल। कदे बोल का खुड़का कोन सुना बाहर ने। ये भी रही है। ठीक सै माँ, रोला तो करो मत ना, मैं आपे बना लूंगी और आपे खा लूंगी, ठीक है? पहले बना ले, पाछे खाइए। खाण का नाम पाछे लिया कर, पहले काम करया कर। या नू ना माने, चाली भीतर। आ तेल ल्याओ थे, ए मालिश कर दे, तो हाथ में भी दिक्कत हो रही है। ए, राम राम चौधरी साहब। हाँ, राम राम चौधरी साहब, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ले बैठो। के आ जाओ? तू तो इसा हो रहा है। हाँ। आड़े बैठे बैठा तेल मंगवाए जैसे शीशे ने रहते हैं। ओहो, के करूं चौधरी साहब? अरे पर रिश्तेदार की बिरान माटी हो रही, उड़े कोई लेण भी ना आया मन्ने, हैं? अर फोन भी ना ठांदे के, चूल्हे में बाळ दिए तमने सारे फोन, हैं? अरे चौधरी साहब, तू भी किसे ढाळ, बिजली जणू कदे कदे आन ठमकै है ना, बिजली की ढाळ आ पड़ै है, हैं? और सुणा दे, घर कुणबा ठीक ठाक? ठीक सै कुणबा तो, मैं ठीक कोनी रह रहा बस इब। के बात, तेरा के मतलब, वो मडगाड़ ढीले हो गए तेरे? मडगाड़ ढीले ना हो रे। और? औलाद कहे में कोनी ना कमी, कुजाम औलाद पैदा हो रही सै मेरी तो। जिस घर ना जा, वो है घर अच्छा। म्हारे भी वो हाल हो रहा है। हाँ। वा तेरे आली छोरी तो वा किमे सेवा पाणी कर दे है। हाँ। और वो बडली, ओहो, इब 1 घंटा हो गया, मखा तेल लिया, मेरा हाथ ना उठता। हाँ। हाथ उठ जाता, यो मालिश करवा ल्यूं मैं उसके। ये बात है, ये बात बता चौधरी साहब। हाँ। सारी हाण तेल, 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 निरी वैरायटी बदले जा है। तेरे के जूण पड़ रही है? ओ चौधरी साहब, तन्ने तो बेरा है, पहलवान माणस था जवानी में मैं। ये भी ये हाड़ दुखै सैं, या तो गरम तेल करा के थोड़ी मालिश कराऊं था। हाँ, ये ठीक सै, तेरी पहलवानी का तो सारा गाम गुहाण जाणै सै। हाँ। पर न्यू बता दे, म्हारी चौधरण कित सै? उसके लिए तो दो ठल्ले फोड़न आया था मैं। या चौधरण आएगी। अब भागवान मिलिए। अरे राम राम चौधरण, राम राम। और ठीक ठाक चौधरण? हाँ, ठीक सै, तन्ने देख के तो जमा हरया भरया हो जा सै। तन्ने देख के हम कति ब्याह जां सां, तू तो हरया हरया हो है। अभी आओ ये रिश्तेदार ने दो रोटी देण के मारे रोवो सो तम। अरे नहीं, इसी के इसी बात क्यों करो? अरे चौधरण दे। चाह की कह दे। तेरे तो मैं लाड प्यार में आऊं हूँ। यो जो है ना, चल गया जा सारी हाण इसमें। राम राम तो। राम राम करे है। ए, मिलने के, राम राम बेटी, राम राम, ठीक सै के? हाँ, तो बस लेके आओ। ले, चाह ले ले। चाह जी। ए, तो राह सुनसान लग गया यो। इसमें अक्कल कोन्या। जान दे, मैं बताऊंगा इन्हें। ये कह रहे थे मखा किमे मन्ने कहो थे। ना, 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 ना। आपका जिक्र कोनी था। ले, चाह पियो। बोलो जी कपूर जी। के माल मिठाई ले आया? ए, के माल मिठाई ले आऊं था? वह धाक के तीन पात रहने सै। हाँ। रेहड़ी आले तै न्यू कही थी, इस झोले में केले की फली दे दे और तीन तीन चीज हाथ में लेके क्यूकर चालूं? हाँ। अरे थारे चौंतरे तो राह के देख्या, हाँ। सुसरे ने 3 किलो बैंगण धर राखे, बता इनका के करूं मैं? बैंगणा का? बैंगण भी रांध देंगे, अर ताकू हम राख लेंगे, अर वो बड्डा बैंगण वो तू खा लिए। हाँ। खा लिए के लेके, जब है ना किमे और ना किमे खाण की तो आशा के ना ओहो, रही। चाबण में के उसमें आम वाली गुठली सै, बैंगण सै, खा लेगा। ले, ले जी भागवान, हाँ, और ले, बैंगण रांध लियो। ये भी दे दे, कोई ना। अब बाकी ठीक सै, बोले है टाइम पास है। बुला दे। ओ खड़े सै छोरी। गर्मी बहुत हो रही है। बाबू आ रहे हैं, आइए एक बार। ओहो। हाँ, हाँ, हाँ। आ जा बेटी। आ गया बाबू। आए बेटी, ठीक सै तू? हाँ बाबू, मैं तो ठीक सूं। फिर तू आया, भाई ना आया? ये खड़ा था वो, करम ठोक सै असली। न्यू बोला फिल्म लाग रही सै हॉल में, वो देखण जाणा सै। तू ए जाया? तन्ने बेरा ए सै। वो छोटा सा था ना, जब भी न्यू कहा करता, मैं तो हीरो बनूंगा, हीरो। बस वो ना रहता है। वो बनेगा हीरो। वो किमे लग रहा है, वो म्हारे पे बाला के बिस्कुट बिकवावैगा, किमे लग रहा है, किसे दीन का कोन्या वो। ये तो भाई आवे सासरे में जब भी अच्छा लागे, पर कोई ना, मैं बात कर लूंगी उससे तो। बात कर लेगी। ले बोड़िया, ले जाइए। सामान संभाल ले बेटी। सामान ले जा बेटी। इसमें। माँ, थम ले लेते। कोई ना, कोई ना। कोना चौधरी साहब आए हैं। चलो, आया तो है, संभाल तो करी, अब उसकी किसी ने करी संभाल, हैं? किसी ने संभाल नहीं करी। है। उसके घर के तो धक्का देके भूल गए उसको। बस, बस, बस। मैं चौधरी एक बात बताऊं, देखो, वा भी न्यू ला ले, भगवान ने उसके लिए माड़ी कर रखी है भाई, कोई बात कोनी, उसका पीहर थोड़ा कमजोर सै। हाँ। ये तो तम उसके धर्म के माँ बाप सो भाई, ये बात ली। फिर हमने भी समाज में रहना चौधरी साहब, हम के नू हम किसने मुंह दिखावां? मावे वाला घेवर ले आओ, चार पतासे घाल के आ जा, थैली लेके घर माणस बड़ता दिख जा। मैं चाहे बाजार में तो लेके दे दूं, मैं नू कहण जोगी तो हो जांगी। हाँ। अक म्हारी का आ गया, हाँ। उनका तो वो सुख भी कोन्या। तो जण नू कहा करे, माणसां तै मान बढ़ाई होया करे, चीजां तै नहीं होया करदी। हैं? अरे या तो भाई ठीक सै, तुम फर्क नहीं करया करदे, अच्छी बात सै। हम तो ना करते, हाँ। लेकिन अगले तो इस बात ने ना समझते ना। अरे वा भी तो सेवा पाणी करे म्हारी, वा तो बटेऊ बण के रह रही है। के सेवा पाणी ने, क्यों सेवा पाणी ने के इतना स्यापा हो रहा सै? दो टुकड़े खाणे सै, आराम से खा ले, उस राम ने रट ले। फिर आप भी लिकड़ो। आ जाओ, मोटर का टाइम हो रहा है, लिकड़े पाछे फिर 4 दिन में आओगी। जा अपना पहुंच। रास्ता बणे रह्या सै आड़ै, कुछ भी ढंग तै ना चलता। हाँ। उड़ै अड्डे तै पां हो लिया। हाँ, चल, ठीक है। देखना का हट हो गया। हाँ, कोई ना। दाव जाइए। हाँ। हाँ, राह चूंदा भी आवे है तन्ने। वो तो आवे सै, के बाण गुड़ावैगा राह चूंदा ही। आराम तै जाइए। बोड़िया, हो लिया तेल गरम? सुणे सै के? कौन सुणे है मेरी? आए, खा लिया मैं। पूरे सूट भेजे हैं तेरी माँ ने तो। देखिए, गुलाबी रंग कति खिलेगा तेरे पे। आए माँ, मेरा तो सूट साट आया के? इसके घर के तेरा सूट क्यों भेजेंगे जीजी? न्यू कह्या करें, पहला पहला में जिठानी का भी आया करे। अच्छा, और जिठानी घर तै भी किमे आंदा होगा? आए माँ, क्यों ताने मारे है? तन्ने तो सारा बेरा है। ताने कित मारे है, तन्ने ही तो कही है, पहली पहली बार तो सबका आया करे, फिर तेरे घर तै कोनी आया म्हारी खातर कुछ भी। अपनी ना बताती, इसने दे दो। हाँ जीजी, देण आला कौन सा है? भाई मेरा सै नहीं, माँ भी सै, बाप भी सै। अच्छा, उनका किमे न्हाण खाण नै कोन्या के, माँ इसी, बाबू इसा है। कई छोरी इसी सै जिनका भाई कोन्या, फिर उनके घर के, के तीज कोथली ना पुचाते। बता। देख ले और माँ। मैं के न्यू कहूँ हूँ, अक झोले भर भर पुचाओ मेरे, हाँ। थैली लेके आ जाओ बहाने सिर, मैं तो आप बाजार में तै मंगा के बांट दूंगी। मेरी भी नाक राखणी सिखवा दे अपने घर क्यां नै। हाय माँ। अपने ही तो थी मेरा आओ तने। इब न्यू बता, या चा दे के आई मेरे बाबू नै। खाली चा दे आई। और मेरा भाई थोड़ी ना है, बाबू आया। तो बाबू तो जीवे है तेरा, वो ना आ सके बुढ़ड़ा। ए जीजी, बिस्कुट ना दे, खत्म हो रहे थे, खुले धरे थे, सील रहे थे, ज्यां तै ना ल्याई मैं तो। बातां नै टालै है, कानां पर कह, जो मैं कहूँ वा ना सुनती। मैं के झूठ बोलूं? ए, ठीक है। तन्ने तो खसण का जरिया चाहिए, ठीक सै? इब तन्ने यो टाइम मिल गया। माँ, न्यू तो कही है किमे मेरा आया है के ना, तू तो मेरे सिर पे चढ़ गई। तो तेरा पूछण का मतलब के बणा, तेरा किमे आया के ना? क्यों भेजेंगे इसी घर के तेरा? तेरे घर तै इसका के आवे और मेरा के आवे? म्हारा छोड़, तेरा के आवे तेरे घर तै? कोई ना माँ, मन्ने फोन कर रखा है, जिसा पुगेगा ना वो दे के जाऊंगी। आज तै तो आए कोनी, इब तन्ने फोन करे है। आज तै पहले फोन ना था तेरे धोरै, तेरे मुंह में जबान ना थी, पहले कर देती फोन। आए जीजी, माँ मेरी बीमार रहवे, बाबू कड़े तै ल्यावे, तन्ने बेरा है, गरीब सा तो ब्योंत है मेरा। भाई होता तो किमे कमाता धमाता और किमे दे के जाता। मैं तो इसके तो ये रोणे हैं। एक काम की कह दे, जब बे पीर के दुखड़े याद आ जाए। माँ, मैं भी तेरी बेटी जिसी हूँ, मत ना ताने मारया कर, बुरा मन्ने भी लागे है। इतनी शर्म राख राखी है माँ ने, जब ए घर में पड़ी सै तू, ना तेरा इतना धक्के मारे। मैं तन्ने कहूँ माँ, आगे त्योहार आवे राखी का, हम तो सूण शास्त्र सारे करांगे, के बेरा मेरा भाई आवे अर के बेरा मैं चली जाऊं, अर तू भी मामा के जावेगी, अर या देखिए टेसुए बहावेगी मनहूस किते की। ये सोण करेगी या इसके तो। नाटक तन्ने ना देखे। छोरा रीझ के रह लिया, 4 साल हो गए ना नौकरी लागे ने, जा नहीं सकती हर रहे उसके धोरे, बता, हंसिया है ओड़े। माँ, मैं तन्ने आड़े अच्छी कोनी लागती के? माणस ब्याह क्यों कराया करे? रोटी टुक्का खातर कराया करे। तेरा यो भी सुख कोनी, तू म्हारा माथा मत फोड़े, कोई दिक्कत कोनी। आए छोरे के लिए भी ढंग से कोनी बोले, इतना तेरी जबान में रस होने लेके जाता ना वो। मैं भी तो न्यू कहूँ, पड़ोसी जदे तो कहे, "आए, तेरी जिठानी फोन लेकर छात पे क्यों चढ़ी रह है?" तो मैं के किसी और से बात करूँ? उन ते ही बात करूँ मैं। फिर बात करे, वो बुलावे जद तो ना जाती तू, अगले में चली जाऊं। कद सी बुलावे है, नुए कहे, "मेरी माँ बाबू की सेवा कर, इब का आवगा ना, जद लेके जाओगा।" माँ बाबू के टूट ना रहे, अपने आप को खा सकां हम, ठीक सै? अर माँ न्यू बता, बालक चिलक ना चाहिए के इन्ने, घर ना बसाना, न्यू ही ब्याह करा था। ए जीजी, जब राम देवगा ना, जब देवगा। उसमें मैं कुछ नहीं हाँ, राम ऊपर तै फेंकेगा, तू झोली कर लिए। राम देवगा, वो उड़ै पड़्या सै। चाहिए मैं तो सुनाण का। सीधा सीधा कह दो, हमने तो मौका चाहिए, लेकिन मेरे के लिए दुर्व्यवहार रखो। तन्ने शर्म कोनी आंदी इतनी? मेरे तै कोई कह दे ना, मैं लिकड़ जाए, शकल नहीं दिखाऊं दोबारा। ठीक सै माँ, मैं भी इस घर में बड़ूं कोनी आज के बाद। कित जाएगी, कित ठोड़ सै भी तन्ने, तेरे घर के भी ना होता तन्ने तो। उस बात की तू टेंशन ठा रही है, क्यों ठा रही है? मेरे ऊपर है ना, टाडण की जरूरत ना है। अर जिसी सै ने, उसी तो कही ए जागी। या जलै सै, आज मेरी कोथली आगी ज्यां तै। अब इसकी ना आई, अर ना इसका सूट आया। ले माँ, धर दे, ना तन्नू कहेगी। मैं तो छक ली, तेरे ताना तै छक ली, पेट भर गया मेरा। मन्ने ना चाहिए सूट, ना मन्ने किमे चाहिए। तन्ने देवे भी, तन्ने देवे भी कोनी कोई। जा लिकड़ जा, कित जागी काला मुंह करके। अच्छा, इब काला मुंह हो गया थारा, हैं? ताने भी थारे सुनूं, लिकड़ूं भी घर तै मैं। और काला मुंह भी थारा होवे है। जा तू, या इसने जब तक शाम का जवाब मिलेगा ना, या लुगाई चुप ना हो। जा, भीतर धर झोले ने। बता। जा, इब जाओ थी, गई कोनी। इसका सुहान ना होती, अर कित्ते ना जा धक्के खा के, अर फेर आ जाएगी डिड्डांती। या भी कोई जिंदगी सै, ताने सुनो, काम भी करो। हाय बेबे, रोती किस तरह हल्ला रही तू? और के करूं भाई? के बात है? तेरे सासू ससुरा ने कुछ कहा के? मन्ने तो उनके बारे में पहले सुन रखी थी, तंग रखा तने। सही है, सुन रखी है। उनके ताने सुनो, घर का काम करो, बेरा क्यों सुनाओ मने? के बात बेबे? मेरे घर तै किमे आता जाता कोन्या ना, जाते घर तै काढ दी आज मैं। नू बोली, तू तो लेण लेण की है, खाण खाण की है, थारे घर तै के आवे? ना म्हारा छोरा तने लेके जाता, तू लिकड़ जा मनहूस किते की। अच्छा बेबे, या बात है। हाँ तो तू कोई टेंशन ना ले इस बात की, तेरा भाई रहा, चल मैं चलूंगा तेरे गेल। नू किस तरह बोले, तेरा भी हक है उस घर पे। तू चलेगा? हाँ चलूंगा बेबे, चल तू मेरे गेल चल। सुना है के? आज एक बढ़िया बात बताऊंगी आज तने। आज तो मन्ने इसा एंडी काम कर दिया, तू भी शाबाशी देगा मन्ने। के कर दिया? वा करम ठोक काढ दी मन्ने घर ते। ओहो, वारी सवेरे मालिश कर दिया करती, क्यों काढ दी? और के करूं उसका? रोजा में रोण की ना, गीता में गाण की ना, करूं के उसका? काढ दी। कह दी। देख, ऐसा, ओहो, या किसने ले आई? तो डब्बी ने भी क्या ले? डब्बी कोनी मौसा। और? मेरी भाण है या। तेरी भाण है? यो मेरा धर्म का भाई सै। तो भाई। ये बोलो थम। के बोला? जब कट। किससे ऐरे गैरे न तू कह रहा ठा ले आओगी, मेरा भाई सारा मान लेंगे। ऐरा गैरा कोनी मौसी, मैं इसका भाई हूँ। अच्छा, आज ये पैदा हो गया भाई, पहले तो कदे ना आया इस घर में। तो आज से पहले इस घर में नहीं आया तो मतलब भाई कोनी? अच्छा, भाई, किसने भेज दिया तू? सुन बढ़िया, मैं बात करूँ, ते मर्द माणस बात कराओ। भाई सीधे कोथली और सक्के में पहुंचाना पड़े, भाई ऊं ना होया करे। तो मौसा सीधे कोथली पहुंचाया करे ना, तो वो मेरा फर्ज है, मैं ला के दूंगा मेरी भाण की कोथली। इस चीज के भूखे रह गए के तम, जो मेरी भाण के धक्के मार के काढ दिए तमने? इंसान की इज्जत ना भाई, पीसे की सै, सामान की सै। वो तो इनका मुंह पर दिखण ला रही है। जिसे काम करेगी उसे तो लक्षण होएंगे, क्यों भाई? कोई ना, नू ना कहा करे। बढ़िया, जा भीतर। अब तेरे भाई खातर चाय बना ले और थोड़ा तेल गरम कर ले, ये मालिश भी कर दिए, कोई बात नहीं। माँ, इसतै बूझ तो ले, कदे चोचले कर कर फिर इसका ये होए धक्के मार दे, और फिर या नू कह, मेरा तो वो भाई भी ना आण जोगा। ए बेबे, तू तो इसकी भाण बराबर है, तू तो कम से कम इसका कानी बोले। ये बोलूं इसके कानी, मेरे बाप की ते की मनहूस। तू भी तेरे सासू कानी इससे कानी होली। देख ले माँ। मनहूस नहीं, मेरा भाई भी सै, ठीक है? तू ही कहा करती ना, तेरा तो भाई कोन्या, तेरा तो नू कोन्या। ए ठीक सै, खुआ दे प्या दे मम्मी। जा बेबे, मैं देखूं इन्हें, मैं ला के दूंगा कोथली। मन्ने बता मौसी, कौन सा सूट चाहिए तन्ने, और तै बता मौसा, तेरे खातर कुर्ता पजामा लाऊं बढ़िया। ना भाई, खूब कुर्ता पजामा और खूब सूट सै इसके तरह, सब क्या की मौज सै। हम तो नू कहा थे भाई, बाहर भीतर है जो है ना, तमीज से रहो भाई, हैं? भाई, हाँ। भाई इसका घराला बाहर नौकरी करे तो इसका मतलब ये नहीं कितना घूमती फिरती रहे यार। मैं समझू मौसा इस बात नै, लेकिन थारा कोई सा फर्ज बना है, धक्के मार के बाहर काढ दी करते हैं। या हमारी गलती बन गई भाई, या गलती बन गई, गलती माननी पड़ेगी। देख भगवान। हाँ। छो छो में कह दी, बडेरा दिमाग हो रहा है, तो के चली जा। हाँ, नू जाया नहीं करते। कोई बात ना भाई, बैठ, चाय पानी पी के जाइए। और आजकल इसे बड़ा कित मिल रहे हैं, देख, धर्म का भाई बन गया है। आड़े अपनी बाणा ने लोग कोथली ना पहुंचाते, अरे धर्म की बाण ने कोथली पहुंचाओगा, हैं? बात तो बड़ी है।